नमस्कार करतनी जे जे वीडियो देखता सब केहू के दिल से आभार, सब केहू के बहुत बहुत धन्यवाद देतनी। और वह सब वीडियो देखिला, अपनहू देखिला, दूसरा के भी शेयर करीला और वह सब्सक्राइब करीला। बहुत अच्छा चीज़ बा। हम एगो वीडियो बनौले बानी जौना में कि सीतोपलादी चूर्ण के बारे में वर्णन कैले बानी, ओकर निर्माण विधि बतौले बानी। तो सीतोपलादी चूर्ण में जौन की खांसी के बहुत अच्छा दवाई मानल जाला, आयुर्वेद में शास्त्र में ओकर बहुत बढ़िया वर्णन बा। वो सीतोपलादी जौन बा 5 गो घटक द्रव्य से मिल के बनेला। मिश्री बा, वंशलोचन, पिपली, इलायची, दालचीनी। अब इ घटक द्रव्य के मात्रा कितना चाहिए, ये मात्रा के अनुसार ऐसे ही लेके समान भाग मिला के कर दी, चाहे जैसे बन तैसे बना दी, ऐसे ना सही ना बनी। ओकर नियम बा, ओकरा के मात्रा अनुसार रवा मिला के बनाई, तब वो सही सीतोपलादी के निर्माण हुई, सही सीतोपलाद बनी और सही जौन बा बीमारी पर काम करी। औषधि के जौन गुण बा, असली औषधीय गुण, ओकरा अंदर जौन गुणवत्ता बा, वो मात्रा के अनुसार मिलावला के बादे जौन बनेला, तबे वो गुणवत्ता ओकरा में आवेला। तो आई हमनी के मात्रा के बारे में समझल जाओ कि घटक द्रव्य जौन एकर बा 5 गो, वो कौन कौन कतना कतना मात्रा में लिहल जाई और ओकरा के कैसे बनावल जाई, एकरा बारे में हमनी के जानल जाओ। तो सबसे पहले एकरा में जौन दालचीनी बा, सबसे नीचे से सीतोपलादी, ओकरा के लिख ली, ओकरा के कॉपी पर लिख ले। सीतोपलादी, सी से सीता यानी मिश्री, तो से वंशलोचन, प से पिपली, ला से इलायची, इलायची में छोटी इलायची के प्रयोग कइल जाला, छोटकी रही इलायची एकरा में। एकरा बाद लास्ट में दालचीनी। तो क्रमशः ऊपर से लिखी सीतोपलादी, 5 गो लिखा गई। अब एकर मात्रा निर्धारण कैसे करे के बा, एकरा बारे में ये शास्त्र सम्मत मात्रा बताओ तनी आपके। यही शास्त्र में, आयुर्वेद शास्त्र में एकर वर्णन बा कि यही तरह के मात्रा के प्रयोग करे के एकरा में चाहे। तो दालचीनी से शुरू कइल जाला एकरा में, सबसे नीचे से। जितना रुआ दालचीनी ले, जैसे रुआ दालचीनी लेतानी 50 ग्राम, तो दालचीनी के ऊपर बा इलायची, तो 50 ग्राम के दुगुना हो गई 100 ग्राम। 100 ग्राम इलायची, 50 के दुगुना 100 ग्राम। एकरा बाद पिपली बा, तो पिपली रुआ लेवे के बाद 200 ग्राम, 200 ग्राम पिपली लेवे के पड़ी। 50 ग्राम दालचीनी, 100 ग्राम छोटी इलायची और 200 ग्राम पिपली, और ठीक ओकरा दुगुना 400 ग्राम वंशलोचन, और ठीक ओकरा दुगुना 800 ग्राम रुआ हो गई मिश्री। तो यही रेशियो में बनेला एकरा के, माने नीचे से दुगुना होत जाई। जितना नीचे चीज़ ले, यानी दालचीनी जितना ले, ओकरा से ऊपर वाला ओकरा दुगुना रही, ओकरा ऊपर वाला ओकरा दुगुना रही, ओकरा ऊपर वाला ओकरा दुगुना रही, ओकरा ऊपर वाला ओकरा दुगुना रही। तो ऐसे रुआ समझ गए कि माने वो क्रमशः नीचे से दुगुना होत जाला। तो यही तरह ही बनेला एकर, ये विधि विधान। अब निर्माण करे के विधि हम एगो वीडियो में देले बानी, और हमारा वीडियो के रुआ सब्सक्राइब करी। वो कैसे बनेला, बने के पूरा विधि विधान हम देले बानी। एकरा के प्रयोग कैसे कइल जाला एकरे बारे में भी ओकरो के हम एकरा में बतौले बानी। तो रुआ सब समझ गए नी कि घटक द्रव्य के मात्रा कैसे कैसे लिहल जाला, कितना कितना मात्रा लेके सीतोपलादी चूर्ण बनावल जाला। तो यही सीतोपलादी के घटक द्रव्य के मात्रा के जानकारी के संगे संगे हम लोग सब एक गोड़ लागतनी, नमस्कार करतनी, प्रणाम करतनी। और वह सब एक वीडियो से लाभ उठाई
अपना खांसी के दूर करी निश्चित रूप से। आप भोजपुरी समाज के सपोर्ट करी रहुआ सब, प्रगतिशील भोजपुरी समाज हमनी के दिन रात लागल बनी जाए एकरा में कि भोजपुरी भाषा के संविधान के 8वीं अनुसूची में दर्ज करावल जाओ। एकरा खातिर के 25 सितंबर के यही 2024 25 सितंबर के हमनी के जनपद स्तर पर माने हर देश में जितना जिला बा, भारतवर्ष में जितना जिला बा, वो सब पर धरना प्रदर्शन के माध्यम से जौना गोष्ठी के लोग बा, जौना क्षेत्र के लोग बा, जौना भाषा के बोले वाला लोग बा, वो अपना अपना भाषा के संविधान के 8वीं अनुसूची में दर्ज करावे खातिर के मांग पत्र देता। हमनियों के प्रगतिशील भोजपुरी समाज के माध्यम से 25 सितंबर के अपना अपना भोजपुरी भाषी क्षेत्र में जितना जिला बा वो जिला कार्यालय पर हमनी के धरना प्रदर्शन के कार्यक्रम के आयोजन कइल बा। रउआ सब लागी, रउआ सब से हमार निहोरा बा कि जितना भी भोजपुरिया भैया बहन बा सब केहू चाहली ही कि हमनी के भाषा के मान्यता मिले के चाहे तो काहे ना मिली, कृषि के उद्योग के दर्जा मिले के चाहे तो काहे ना मिली, भोजपुरी रेजिमेंट के निर्माण होखे के चाहे तो काहे ना होई। आदमी चाही तबे न होई। विद्यालय स्तर से लेके विश्वविद्यालय स्तर तक के पढ़ाई भोजपुरी में होके के चाही, हर विधा में पढ़ाई होके चाही, मेडिकल से लेकर के जनरल से लेकर के सब तरह के पढ़ाई भोजपुरी में होके के चाही। भोजपुरी हमनी के मातृभाषा हो और भोजपुरी खातिर के हमनी के लड़ाई लड़त नहीं जा। और वो सब हमनी के संगे आई कंधा से कंधा मिलाई प्रगतिशील भोजपुरी समाज के जौन कार्यक्रम बा एकरा में रोज सब सहयोग करी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।